भाटापारा म बाजार फाटक करा बने सेप्टिक टैंक म दू लोगन एक महिला के संग करिन दुष्कर्म। महिला ह रेलवे म फेरी के काम करके अपन घर वापस जात रहिस, तभी जबरदस्ती उठा के ओमन ला आरोपी मन ले गइन। देखव रिपोर्ट। भाटापारा म एक महिला के साथ दू लोगन द्वारा दुष्कर्म के मामला आघू आए हे, जेकर रिपोर्ट शहर के थाना म दर्ज करवाए गए हे। रोज के जइसन शालीमार एक्सप्रेस ले रायपुर ले भाटापारा पहुंच के बाजार फाटक पार कर अपन घर जात रहिस, तभे राजेंद्र अउ मोहम्मद शब्बीर नाव के दू शातिर बदमाश महिला ला उठा लेहिन अउ पास म रेलवे फाटक करा सेप्टिक टैंक के कमरा म ले जाके ओखर असमत लूटिन। ओकर बाद महिला ला अधमरा छोड़ के भाग गइन। महिला अपन पड़ोसी मन ला घटना के जानकारी दिस अउ भाटापारा थाना म रिपोर्ट दर्ज करवाइस। कल 15 तारीख को रात को पीड़िता जो है चना फल्ली बेच के रायपुर से अपने घर कुम्हारपारा जा रही थी कि बाजार फाटक के पास दो लड़के उसको ज़बरदस्ती खींच करके बाजार फाटक के पास बने सेप्टिक टैंक के कमरे में ले गए। ले जाके मोहम्मद साबिर नाम का लड़का पहले ज़बरदस्ती बलात्कार किया। उसके बाद राजेंद्र धृतलहरे जो है, वो भी उसी साथ में था, जो पीड़िता के साथ अप्राकृतिक कृत्य किया है और पीड़िता द्वारा चिल्लाने पर दोनों फिर वहाँ से भाग गए और पीड़िता थाने में आके रात को करीब करीब 2 बजे रात में आके थाना में रिपोर्ट दर्ज कराई है और मामले की विवेचना की जा रही है और दोनों आरोपी को पकड़ करके थाने लाया गया है। उनके ऊपर धारा 376 घ, 377 और जान से मारने की धमकी 506 की धारा लगा करके विवेचना की जा रही है। पुलिस ओ दोनों आरोपी मन ला गिरफ्तार करके कार्यवाही करत हे। भाटापारा ले डिजिटल रिपोर्टर कोमल शर्मा के रिपोर्ट।